दए देबो जल के भस्म भए जेबो। बाबा शराब तऽ नीतीश कुमार बंद कए देलकै। एने सुनो ए दैया उ शराब के बात नहीं करे छियो। तब कहलियो एहन शराब दए देबो ने। हे हो जोगी बाबा। एने सुनो कहै छियो ने मजाक आर नहीं करिए। एना छमकै छ किया बाबा? की कहबी? हे हो जोगी बाबा। अलग से बात कर दैया। की बाजै छ? हाँ बजबो तऽ। सुन लो दैया। हाँ बाबा। एने सुनो ने। हाथो आर देखै छ। सब कुछ देखे छियै ओना ओना बिना गार्जियन के नहीं देखे छियै। दैया हमर देखै छौ। कहलियन गार्जियन के बोला के ला बहुत अभी। ओना नहीं देखबो। ना ठीके ए छै। दैया। हाँ। तोरा के भिक्षा लए के तोरा हाथ से हमर गुरु बाबा भिक्षा नहीं लिखैये दैया। जोगी बाबा। हाँ। यदि बूढ़ी माँ नहीं गेलै ते हमे दुआ बहिन लियो ने। ने सुनो ने। हाँ। तोरा के अखनी बार कुमार छो दैया। तऽ ए नहि तोरा यार के अखनी शुद्ध बाद नहीं भेलो ये। तऽ नहि लेबो। ने सुनो ने ए महल के रानी हाथ से भिक्षा लिखैये दैया। हाँ। रंगा ढंगा से अल्लाह गई छो दैया हे। सौलखी है ना वरिया हे लागई छो। रंग ढंग से लागई छो दैया हे। सौलखी है ना वरिया हे लागई छो। यब गुरु मोरा लिखे दैया रानी हाथ भी इच्छा में है दे। यब गुरु मोरा लिखे हे दैया रानी हाथ भी दैया। हाँ। हमर गुरु बाबा तोरा हाथ से भिक्षा नहीं लिखैये। तब ठीके छै जाइ छियो। ठीक छै जा। अच्छा बाबा एकरा हाथ से नहीं लेबै तऽ हमरा हाथ से लेबै ने। कहलिया ने महल के रानी हाथ से भिक्षा लिखे छे। नहीं लेबा। नहीं दैया। ठीक छै बाबा बोला दै छी। ठीक छै। आए। चल बड़की माय के लोग। अत भागल यई हे यई बाबू साहब। हे यो भागल यो जइबैयो। हे यो श्रोतायो समाज बाबा। हे ये जइबै बरखी माय के। हे ये ना अजदी। माली गयो आह जा। हे लीलाधारी धर्मराज बाबा। कहिया यो भागले यो भागले हे यो जाइया यो नवरिया यो हे यो जाइया में बूढ़ी माता तेरा यो हो नजदी। हे ये बाबा यो झूमिए यो हे यो बेलिए हे यो झुम गेलो आपनो यही हे महालबा बबलू के लिए आयो सनखिए नवरिया हे हे यो जुमानो बिरधा के अब यो हो नजदी ए, की भेलो गे क्या भिक्षा लए के एलही? ए गे हाँ ई केना करे रो जोगी के जाने छी केना मेघ नीचा करी आ? हेना करे रहना हेना ना करे रहे के ई गे एगे एने आ एते आ जोगी भिक्षा किया ने लेलको बड़की माँ कहल के महल के रानी के हाथ से लिखैये की कहलको महल के रानी के हाथ से लिखै छै हेगे हाँ जोगी रहे केहन बड़की माँ गे हाँ एगे जोगी के सुरत दुतिया के हाँ जाए हो चांद के समान लागे रहो आगे हाँ तोरा की कहलियो रहे कहलियो रहे भिक्षा दे के है ने कि कहलियो तोरा को सूरत निहार नहीं है सूरत आर बुझा लागली नहीं बड़की माँ तब मैं न कभी देखने ये हे गे जोगी भिक्षा ललका किया नहीं गे कोना गेले नानकी गे गे छोड़ी गे और ये आप है राजा कुमार रजनीश कुमार हे गे हे और नानकी नेहा आ बिटिया है कुमार ना इन तीनों ने मिलकर शानदार भगवान के दरबार में हे गे भिक्षा किया ललके रे जोगी गे भुटिया दिया तोरा इनके लिए बहुत बहुत धन्यवाद इनके घर में विद्या अच्छा ठीक है हे गे धन दौलत जोगी भिक्षा किया ललका हे गे हां भिक्षा किया लगो ना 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 ई गे तो हे गे एते आ तोरा जे काम से भेजै छियौ से तू काम किया ने करै छी बड़की माँ हाँ तुहा ने कहली देखने ये हमे तऽ कहलियो देखने आबै लए लेकिन ई की कहै छौ वही ना कहै छै हे गे ओए ना करियो ओए ना ओहि ना कहलकै हे गे तोरा की छौ मनमे तोरा काम करे भेजै छियौ काम नहि करै छी कोनो आगे हे तू किया नहि करै छी हाँ? मालिक हो हे गे, हे हे गे तोरा के हे गे एतय आ गे एतय आ हे गे हे गे लाज नाही लागल छौ धोछिया ए हे गे एने सुनी ना हम मारबी हम तोरा कम कर दे छियो ने कथी हम तोरा कम करे छियो ने हे गे आ छोड़ दे बड़की माँ तू तोरा कतौ भेजै छौ तऽ तोरा किया नहि अथी लागै छौ बड़की हे माँ आ छोड़ दे उठ उठै छी क्या आगे भेजे छो कथो करे लागे छै किछो आगे आगे तू हमर नाम न भूल आगे एगे मर जेतै। ए मर जेतै, एकरा कथो भेजे छियै त एकरा मन एगे केना लागे बड़की छै? माँ, एगे। मन नहि लागे छौ? बड़की माँ, हाथ जोड़ दे। आगे नहीं आगे गए। तोरा मन केना लागे छौ गे? एगे एगे बिरथा। ए तोरा कथो भेजै छियौ त तोरा काम में मन केना लागे छौ? हाँ। एगे एगे बड़की माँ, हाथ जोड़ दे। जोगी बाबा भाग दे। की कहै छै? छोड़ दे। हाँ छोड़ देबै। हाले जो। आ हेगे एकरा घर से निकाल बे, जाओ ना घर से। उठ उठ न गे हेगे हे गे लाजो नहीं ये लागै छौ धोथिया आज के दिनमा के तो गे उठ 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 नहीं लागै छौ गे पॉपी के पुराना आगे बड़की माँ की कहै छी? एगे यज्ञ लगबो तोहरो महल। एगे एगे दोसर घर जइबो बड़की माँ। आगे बाकी माँ। एने आ, नहि मारबो तऽ एने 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 नहीं बना तोहर दुआरिया। एने एने गे। दोसर दुआरा लेके जाइबई। एगे बड़की माँ। एगे बड़की माँ भाग जेतौ पकड़ लगे। एने एने गे। एगे बाजार खसई एगे तोहरो महल में आ नहीं रहबोगे बड़की। एगे एगे। जोगी बाबा जे छै ने, हां भाग जेतौ। कतऽ छै गे याते? अपना ओते छै। बड़की माँ के। हां धीरे धीरे जे एको हड़बड़ी नहि छै। ला अथी ला भिक्षा ला। रिक्शा लेतै तऽ लेतै, नहि लेतै तऽ नहि दिअ। ला न तू। हाँ, लेकिन धीरे से दिअ। एगे जोगी द्वारे पर है। हाँ। एगे भागल छै जाय बइगे दक्षिणवरिया। जाय बई बया पान गे दुआर। अबे गे, एगे भागल बा, बजुलरी के। योगी जी। हाँ माता जी। बेटा भिक्षा भेजलिए बेटा, क्या ने लेल हो? माता जी। हाँ बेटा। एगे तोरा द्वार पर बहुत देर से बैसल छियोगे। हम जानै छियै बेटा, तू बहुत सबेर से बैसल छो। एने सुनी ने। हाँ। माता जी। हाँ बेटा। जल्दी से भिक्षा दही। बाबू। हम ये द्वार से दोसर द्वार जेबै। ठीक छै बेटा, अपने दोसर द्वार चलि जेबै बाबू। केने आबू बाबू। हाँ माता जी। बेटा तू लेकिन बेटा रंग ढंग से लागै छो हमरे बेटा रह दियो। और ये आप हैं मनोज राय के पोता लवकुश, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। बेटा तू लागै छो बेटा हमरे बेटा रहे। एगे माता जी। हाँ बेटा। एने सुनी ने, एगे दोसर के बेटा के अपन बेटा बनेने से कहियो अपन बेटा है तो। बेटा ए हो जे बेटा के हम जन्म देले बाबू। हाँ माता जी। ओकर सकल सूरत हमरा याद छै बेटा। माता ए हो जी। तोर साना के रहै न जोगिया, हमरो हो तू गरबा हो रहै। नाम लागल हो ज्योति हो माता जी। हाँ बेटा। एगे पर के बेटा के अपन बेटा बनेने से कहियो अपन बेटा है तो। बेटा कहे तो ठीके छो हो बाबू, लेकिन सकल सूरत बेटा लागै छो तू हमरे बेटा रहे। एने सुनी ने, एगे तोहर बेटा माता जी आबि रहल छोगे, हमे तोहर बेटा नहीं छिए। हाँ बाबू। माता जी। हाँ बाबू। एगे माता जी। हाँ बोला ने। एगे हम तोहर बेटा नहीं छियोगे। बाबू। हाँ। हे हो बेटा।